बांस के बनत हे, बहुत बड़े हे। जो है देख सकत ह, कलर के काम चलत संगवारी हो, जो कि शेर में जो है कलाकारी करत हे कलर के। और ओती जो है सिंपल वाला जो मूर्ति है माता दुर्गा के, तेकरो कलाकारी करत हे, कलर वगैरह करत। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज मोर फिर एक नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो मैं आप मन ला लेके आ गया संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के हृदय स्वरूप जांजगीर चांपा नैला में, जो कि संगवारी हो यहाँ जो है माँ दुर्गा के भव्य पंडाल बनत, जो कि आप मन पीछे में देख सकत ह। और आज मैं यहीं आप मन ला लेके आ गया हूँ। तो चला संगवारी हो, आप मन ला बताथन दुर्गा पंडाल जो नैला में बनत हे तेखर बारे में, और दिखाथन यहाँ का का है, कैसे कैसे है। तो चला ये ब्लॉग ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो। अगर आप मन मोरे चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर ला मोरे चैनल का, काबर कि मैं आप मन बर ऐसने प्रकार के घूमे फिरे वाला वीडियो लात रहिथन। तो चला चलथन। संगवारी हो, माँ दुर्गा के जो नैला के पंडाल बनत हे, अग्रसेन भवन के जस्ट सामने में बनत, जो कि खाली मैदान है वहीं पास। तो देख सकत हो यहाँ जो है बनत है 160 फीट ऊंचा है संगवारी हो, जो कि देख सकत हो बहुत बड़े होथे यार। और ये जो मंदिर के जो डिजाइन है पंडाल के, वो ह थाईलैंड के अरुण देव मंदिर के डिजाइन में बनत, जो कि सेम थीम बनत है संगवारी हो। और यहाँ जो है श्री श्री पूजा उत्सव 2024, जो कि देख सकत ह इनाम रखे गए हैं। तो यही मन दुर्गा के पंडाल का जो बनात है, वो यहीं पर बैठत संगवारी हो। तो चला आप मन आऊ पास जाके दिखाथन का है, कैसे है। तो चला। जो है संगवारी हो, यहाँ के जो अभी जो सादा कपड़ा लगत है धीरे धीरे, जो कि अभी फिलहाल 10 दिन बचे है नवरात्रि ला। अब अभी फिलहाल सादा सादा कपड़ा बस लगे है। और यहू साइड छोटे छोटे पंडाल बने हैं और यहू साइड तो देख सकत ह, ये हरे मेन गेट यहाँ के, मुख्य गेट। यहाँ देख सकत ह पूरा सब कारीगर मन चढ़े चढ़े हे और वहाँ ऊपर में भी चढ़े हे दो जने और ये वाला भी में चढ़े हे। तो देख सकत ह पूरा बांस लगे लगे हे संगवारी हो, पूरा बांसे बांस के बनत हे, बहुत बड़े हे। तो अभी जो है हमन पीछे साइड से जात हन संगवारी हो, जो कि सामने से काम चलत रहिस हे त नहीं जाए दिस हे वो साइड ले। और अभी हमन ये साइड ले जात हन पीछे साइड से। और ये हरे संगवारी हो अंदर के नज़ारा, जो कि नैला के दुर्गा पंडाल के, जो कि देख सकत हो बहुत ही सुंदर अभी फिलहाल दिखत हे। तो अभी फिलहाल जो है यहाँ जो कलर के डिजाइन नहीं हो है और लाइटिंग के भी डिजाइन नहीं हो, देख सकत हो आगे हे सब डिजाइन होए बर। और वो पार भी है वो साइड। तो चला आप मन ला माँ दुर्गा के जो है भव्य मूर्ति का दिखाथन। ये है संगवारी हो, देख सकत ह माता के भव्य मूर्ति, जो कि करीब 35 फीट हवय। और माता के जो सवारी है, पाँच ठी शेर है, देख सकत ह एकदम बड़े बड़े। और साइड में एक ठी छोटे वाला भी माता के जो है मूर्ति है संगवारी, जो कि एकर पूजा करे जाही। और भव्य देख सकत ह बहुत बड़े है। जो है देख सकत ह कलर के काम चलत संगवारी, जो कि शेर में जो है कलाकारी करत है कलर के। और ओती जो है सिंपल वाला जो मूर्ति है माता दुर्गा के, तेकरो कलाकारी करत है, कलर वगैरह करत ओला। अब ये वाला जो है बड़े से मूर्ति वो बचे है। तो चला आऊ यहाँ के आप मन ला जो है नज़ारा दिखाथन। सब डिजाइन मन लगही संगवारी हो। जैसे देख सकत हो, आ चुके हे सादा कलर के, है ना, बहुत ही सुंदर भव्य दुर्गा पंडाल बनने वाला है नैला के इस बार तो ताबड़तोड़। देख सकत संगवारी हो, कारीगर के काम कराई का एकदम, मतलब, बहुत मेहनत करत संगवारी हो दुर्गा पंडाल ला बनाए मा, जो कि नीचे से बम्बू मन पूरा ऊपर तक जाथे रस्सी में बंधा के। तो आपो मन सोचत हो, हर साल जो नैला के रेलवे स्टेशन म दुर्गा पंडाल के भव्य पंडाल बनत रहिस, तेन आज इहाँ मैदान म कइसे बनत हे? त काबर कि संगवारी हो, उहाँ जो है रेलवे स्टेशन के पास छोटे से गार्डन बन गे हे, तेखर ले नैला के दुर्गा पंडाल यहीं मेर लाए हे, खाली मैदान रहिस ओखर नाम से। अउ ये जो पंडाल हे संगवारी हो, अग्रसेन भवन के जस्ट सामने म ही हवय। तो आप मन यहाँ नवरात्रि म कभी भी घूमे बर आ सकत हव। बहुत ही सुंदर पंडाल बनत हे, बहुत बड़े हे संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के। हर संगवारी हो पीछे तरफ के नज़ारा जो कि देख सकत हव, इतना लंबा ही बनत हे, जो कि बहुत लंबा हे संगवारी हो। तो चला आप मन ला हो, ए रहिसे नैला के माँ दुर्गा पंडाल के सबसे बड़े दुर्गा पंडाल, जो कि देख सकत हो। तो ए रहिसे, आप मन ला कैसन लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। और ए साल आप मन ए नवरात्रि कहाँ घूमे जाने वाला हे, तेनो कमेंट करके जरूर बताहा। तो कैसन लगिस ये वीडियो हा, लाइक शेयर सब्सक्राइब। मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।